सब मन के जोहार। सुशील लकड़ा तोरे मन कर स्वागत करत हो तोरे मन कर अपन सादरी यूट्यूब चैनल जोहार अंडमान में। आज बहुत ही प्यारा मौसम है और बहुत भी निकल है। आज एक वीडियो बनाता हूँ मैं जापानीज बंकर का। देखो तो ये बंकर बैंक बंकर कर बहुत ढेर पुराना कहानी है, तो मैं ओके वीडियो करूँ तो वीडियो को मैं सामने से चला देखो। 1942 में जापानी सेना ब्रिटिश सेना कर अगेंस्ट में अटैक करलक और टापू के अपन कब्जा में कर लेलक। जापानी बंकर इमन टापू कर अलग अलग हिस्सा में बनवाला है और इकर यूज इमन गोला बारूद रखे के लगिन, हथियार रखे के लिए और सैनिक मन के रखे के लगिन बनाए रहे। तो चला इकर भीतरे जाके ढुक के देखो। ये सीमेंट और कंक्रीट से बन है, एकदम इतना मजबूत है कि सुनामी आए के चल गया। सुनामी इतना भयंकर रहा कि सोप के घर सबके बहाए के चल गया, लेकिन आज भी इसने ठड़ा है। ये भीतरे ढुक गए हमें। ये एक ठो खिड़की लिखना है, इकर से मन समुद्र किनार कर सब चीज़ के देखे पड़त रहे कि कोई जहाज बनावत है, कोई अटैक मन करत है। और इसने ही देख ऊपरे भी दो ठो टोका दिसोत है। दे देख तो ऊपरे कर बदरी मन दिसोत है, मतलब हवाई हमला सबके भी देखे पड़त रहे। मतलब गजब कर बना है, इतना मजबूत कि आज भी ये मजबूती से ठड़ा है, कोनो भी नहीं हुई। तो चला बाहर निकल के देखो। देखा ये बंकर के आज भी उसने कर उसने ठड़ा है। सुनामी 2004 में अलग सुनामी पूरा वॉशआउट कर दिले अंडमान के, निकोबार के, लेकिन ये इसने कर इसने ठड़ा है। ये जापानी बंकर इमन दुई ठुक रीजन से बनाला है। एक तो प्रोटेक्शन भी हो जाए, प्लस का है इमन जो भी दुश्मन मन ढुकोत है ओके भी देखे के लगे। दुयो काम एके संगे हो जाए उसन करके बनाला है। 1943 में सुभाष चंद्र बोस इस टापू में अलग और जापानी सेना कर सहयोग से भारतीय राष्ट्र सेना आईएनए कर बेस बनालक और अंडमान में पहली बार यहाँ तिरंगा फहराला है, आज़ादी से पहले भी। जापानी शासन अंडमान में 1942 से 1945, 3 बछर तक रहलक। 1945 में जापान मन हार गया। सेकंड वर्ल्ड वॉर में हारे कर पाछे ब्रिटिश शासन फिर से ई टापू के अपन कब्जा में कर लेलक। जापानी बंकर सेकंड वर्ल्ड वॉर कर इतिहास के दर्शाते और आज भी ये जापानी बंकर इसने ठड़ल है और आज भी ये टूरिस्ट कर अट्रैक्शन बनल है ये जापानी बंकर। तो रहलक जापानी बंकर और के वीडियो बेस्ट लगलक तो लाइक, शेयर और कमेंट कर देबा। अगर मुके सपोर्ट करे के तो सब्सक्राइब कर देबा। इसने ही नया नया वीडियो के संगे और भी इंटरेस्टिंग स्टोरी के संगे वीडियो बनाते रहो। तब तक के लिए जोहार, जय आदिवासी।